घर रोज बिहना के उठे, चाय ला पिए, अउ पता नहीं कहाँ गे तिया। मैं पूछथंव या, काकर बेटी अइसने बिहना ले उठ के घूमत होही? दीदी, हमर रोशनी तुंहर घर हे का या? बहिनी, हमर रोशनी बइठे हे का? ए टूरी कहाँ कहाँ खोजंव कथंव? रोशनी, ए रोशनी, ए रोशनी बेटी वो। का होगे माँ? ते कहाँ गे रेहेस रे? मोला कहिस ओ? हाँ। मैं तो मोर सहेली घर बइठे बर गे रेहेंव माँ। हाँ, ते राती सहेली में बइठे जा टूरी, अउ घर के बुता परे रहे। मैं तोला पूछथंव, ए चूल्हा के राख चूल्हा म परे हे, बर्तन धोवाय मंजाय ने, नंगना पर आय बटन ने, अइसे बुता काम करके नइ लेते। अउ कहीं कहिबे ना बहिनी, तने कर मुंह घुघुआ कस फूल जाथे। आजकल के लइका ला कहीं केच के लइक नइ हे। सुनत हस रोशनी? हाँ माँ। बासी होही देते बेटी। बासी कथस माँ? हाँ। वो तो नइ हे वो। का? बासी नइ हे? नइ हे माँ। त एक गिलास के भात ला नइ रांधते या? चाउर ह तो सिरा गे, कामा रांधहूं वो? वो आगी लगे। चाउर सिराय तेला बताते नहीं? मैं तोला जानत हों के माँ। हाँ, मोर मुड़ी म देवता खेला टूरी, ते कहीं चीज सिराय तेला मैं जानत हों। कहीं चीज सिराथे ना, हाँ। त महतारी ला बताय ला लगथे। ते एक काम कर बेटी, माँ। ते परोसिन दीदी घर जा, अउ एक गिलास चाउर मांग के ले आबे, ते ओला रांध के रख रोशनी, मैं दाऊ जी घर जात हों, मोर दू दिन के बनी माढ़े हे, बनी ला धर के आहूं, भात ला धर के सीधा खेत डहर जाहूं ना। ले ठीक हे माँ। राम राम गा दाऊ जी। अरे जय राम, जय राम रे थानू, जय राम। जय राम मालिक, जय राम। 15 साल होगे संगवारी हो, गांव के सियानी करत हों। सियानी करबे, खेत खार परिया परत हे, काकर बिना? एक कमइया के बिना। अउ नौकर लगबे करे, मन के आथे, मन के जाथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, पता नइ रहय। अरे दरोगा, अरे दरोगा, अरे दरोगा घर में नहीं है तो नहीं है, कम से कम दीपक के माँ ला तो घर में रहना रिहिस। ए कहाँ गे? ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, अरे दीपक के माँ। काय का होई का बारी? तोर करल नइ पात हस, अइसने चिल्लावत हस, अइसने चिल्लावत हस, जान मन कोई पहरेदार के आथे तइसे वो। अरे ये बता ते कहाँ गे रहे? भाई, मोला कहे दीपक के बाबू। अउ कोन ला कहूँ? मोर का कहूँ, हाँ? इही सोन के पलना बना रहिस ना, उहें बइठे बइठे झूलत रहेंव या। काय मोला ताना मारथस का? मैं ह तोला का ताना मारहूँ? अरे गांव के सियानी करत हों, सियानी करथे ते जानथे सिर में कतना बड़े बोझ रहिथे। कभी बालोद जाय परथे, कभी दुर्ग जाय परथे, कभी रायपुर जाय परथे, का जानो घर के रहवइया। हाँ, ए लड़का बही, बस्ती म तीछा सियानी करत हस ओ, तीछा, तोर कोई दूसर हानि करत होही। कइसन घर ले आ हस, कतिक बड़े दाऊ के घर में आ हस, बात करे कुछ समझदारी हे? बात करे समझदारी तभी तो खेत, खार, घर, गाँव, बलिहारा भुतिया ला एक हाथे संभाले हों, नी बहुत जाती धारे धार। खेत खार, घर दुवार, नौकर चाकर, बनिहार भुतिहार ला तैं नइ चलाबे, तो का 10 जगह कवइया जवइया ओकर पीछे पड़े रहो। ए बता दरोगा टुरा कहाँ हे? सूत के उठे सो, बिना फौजा ले निकले हस। तें जइसे गली गली घूमत हस, ओइसने वो गली गली घूमत हे। घर में तोर ठिकाना ह नइ हे, तो तोर दरोगा के का ठिकाना रही वो? बस मैं समझ गेंव संगवारी हो, दरोगा टुरा ले काम तियारथे, एकर बात ले दरोगा ध्यान में नइ दे, एकर वजह से ओकर गुस्सा मोर ऊपर उतारत हे। तैं तो आ ले दरोगा, तब मैं तोर मजा बतात हूँ। दरोगा, अरे दरोगा, दरोगा। मालिक की, की, की। अरे की, की वाले, ए सूरा, कहाँ गे रहे, कइसे देरी? ये सुत भुला गे रहेंव मालिक, सुत उठ के गली डहर ले पल्ला दौड़त आत। अरे दरोगा, ए गली तरफ से आत रहे, हाँ। गाँव के मन मोर बारे में कुछ बोलत रहिस का? वाह, तोर जय जयकार करत रहे दाऊ जी। का कहत रहे बे? कहत रहे। हाँ। हमर गाँव के बलराम दाऊ बहुत अच्छा आदमी हे। हाँ, अरे ओइसने मोला जानते, हाँ। अउ ओइसने मोला मानते रे। हाँ। अउ का कहत रहे करूँगा? खाली लेकिन खवऊ नी दे कहा। का? खवऊ देथे के होगा। हाँ, अरे नमक काकर खात हस? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। पैसा? तो? तो वही तुम्हारे नमक होइस रे। तो नमक खारो रथे। अरे खारो वाले, हैं। दीपक फोन करे। त का कहे? बाबूजी। काय जी? दीपक भैया तोला किही जी। हाँ जी। हैं। कहे कि बाबूजी, हैं। मैं 10 बजे के बस में घर आत हूँ। हैं। अरे हो सकथे लइका जात सामान ज्यादा हो जाही। सामान ल धर के लाबे, साथे साथ लइका ल धर के लाबे। अइसे? हाँ। चल गा, मैं लइका धरे हूँ, चल जान दे। या, कोन सुखिया? दरोगा, कहाँ जात हस? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। ए, छोटे दाऊ लाए जात हो? हाँ। अउ बड़े दाऊ हा? वो घर में हे वो। अउ दवई ना का? वो घर में हे। वो का करथे घर में खुसर के? बखरी में जरी उखानथे। आज लोग के जरी में आय दरोगा? वाह, टुल्लू पंप वाला हे वो, टुल्लू पंप। हाँ, सबके जरी हे तो मर गे दाई। हाँ। ओकर जरी कइसे उमिया हे? ये दे मात्र टुल्लू के साथी हे। सुन ना, हाँ। जान बड़े दाऊ कहि देबे, सुखिया हे कहिके। हाँ। ये सुखिया हाँ। आहे। तो ओला कहाँ खड़े कर दे रे? बहिरी में खड़े। अच्छा, जान ओला भीख ले बला के ला रे। हाँ। ये सुखिया। हाँ। चल न तोर दाऊ जी भीतरी में बुलाथे। ये सुखिया हाँ। आगे। अरे सुखिया आगे। सुखिया आगे दाऊ। अरे ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे आन दिन तो मस्त तोर काम के बेर आस, आज कइसे संकेरा पहुंच गेस वो? दाऊ जी, हाँ। मैं तुम्हारे का 2 दिन कमाए हूँ ना, ते बनी जीता हे, वो बनी ला लेगे बर आए। अरे, तोर 2 दिन के बनी नहीं देवा हे सुखिया। हाँ, दाऊ। मोर से बड़ा धोखा हो गयो। तोर से धोखा नहीं होय, तोर हाथे नहीं छूटे। हाथे नहीं छूटे। अरे, लेन देन में कभी सुरता भुला जाथे बेईमान, हाथ नहीं छूटे। चंद्रिका तर्क था। वाह, अरे, ठीक हे सुखिया, एक तोर 2 दिन के, वाह, आज तो गुरुवार हे सुखिया। वाह, आज तो आज शायद बिरस्पत हे का सुखिया? ए, गुरुवार हे, बिरस्पत हे। एके सुखिया, एके वो, एके। अरे बस तो। हाँ। सुखिया, आज के दिन ना हम कोनो ला लेन देन करन, ना आज के दिन हम कोठी डोली में चढ़न वो। मैं चढ़थों वो। काबर? धान निकाले बर। तो धान निकाले बर ते नहीं चढ़बे, तोर रहत ले दाऊ चढ़ही रे। ते चढ़ नहीं सकस गा, लुत ले गिर जाथस। अरे लुत ले वाले। एक काम कर सुखिया, आज भर पड़ोसिन मन घर से मांग के तोर गुजर बसर कर ले, काली बड़े फजर दरोगा के हाथ में तोर 2 दिन के बनी भेज दूं। फेर भरोसे ले भेज दो दाऊ जी। देखत हस रे दरोगा। त खाक नहीं मेटन वो, चल जाओ ओती। अउ तोला का कहे हंव? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। अच्छा, जान देखत हे भैया। ले जात हूँ दाऊ जी। चल, मोटर स्टेशन जान दे। अरे, रोक, रोक, रोक। हट। ओहो, बस में नहीं है। ये दे पीला वाला बस में आत होही गा। अरे रोक, रोक, रोक। हट। ओहो, बस में नहीं आई। अरे जल्दी आबे गा दीपक। अरे सुन वो गोरी, धरिया डोरी, गोरी बोली, गोरी बोली, बहुती फिर कोई मान के। काबर, काबर, तोर बर वो मोर मया लागे। गौकिनिया मोर मया लागे। सुन वो गोरी, धरिया डोली, कोई कारण तोर बोली, गौकिनी सिर कोई मान से। काबर, तोर बर, गौकिनिया मोर मया लागे। तोर बर वो मोर मया लागे। तोर बर वो मोर मया लागे। तोर बर वो मोर मया लागे। छोटे। ये दाई, ये दाई, ये यार, कहाँ गिर गे भाई? ये दाई। पूरा कपड़ा लत्ता गंदा हो गे गा। हाँ। छोटू, हाँ। उठ ना भाई, उठ ना गा। त उठा ना गा। आ करहा फाटक खोलथस यार। त ते काबर दरवाजा का घुमा गे भाई? दरवाजा के सामने आ भसरंग ले गिर गे हंव। अच्छा। ये भैया, हाँ? अब्बड़ बेर के आंव तो लेगे ला। हाँ, हाँ, हाँ। दे तोर बेग ला दे, चल घर जाबोन। ये छोटू, हाँ। ते जानत हस भैया, हाँ। आजकल के लड़का मन के कतिक सामान का, हाँ। मात्र दो जोड़ी कपड़ा अउ एक बेग हे ताय। कोई बात नहीं छोटू, ये बेग ला मैं रखे हंव भाई। जरूर तोर नौकर, लेकिन बिकट कदर करथस गा। हाँ भैया। ये भैया, हाँ। बिहने का हो कपड़ा पहिने दौड़त आंव। लेगे बर? तोला। अच्छा। चल ना भैया, ये दे कर होटल में मोला आलू गुंडा खवा देते। ये छोटू, हाँ। आलू गुंडा खाए में ना पेट पिराथे मोर भाई। बिकट कदर करथस मोर भाई। एक काम कर, मैं अपन बैग में ना एक दर्जन केला रखे हंव। हाँ। ते घर चल, तहन केला खाबे। चल। तुंहर घर एक दिन दाई ददा मन ह परछी म बइठ के केला ल खात रहय, त मोला कथे, "अरे दउरे दरोगा, दउरे।" केला दे बर होही भैया। का केला दे बर बुलाही? जा रे दरोगा, ये दे केला के छिलका लेके कोटना म डाल दे किहिस। नानचुक नइ दिस ओ। अरे यार, त यहू बात कोई गोठियाय के हरे जी। तोर दाई ददा मन निचट कंतरी हे। कोई बात नहीं छोटू, ओमन नइ दिस ते नइ दिस भाई। हाँ। ते घर चल, त अपन हाथ से केला दूहूं। अइसे? हाँ। ले चल त। ले चल। ये भैया। हाँ, चल। रुक तो दादा, रुक तो, रुक तो गा। अउ का होगे जी? ये 100-50 रखे हस जी? वइसे पइसा तो मैं बहुत रखे हंव, मगर ते का करबे? ये करही बदर आय हंव ते का ठोक सोले के जमा लेतेंव कहत रहेंव। त ते हो कथा जी। हाँ। त कस भैया, हाँ, हाँ। घर में जाबे त बाबूजी के सामने तोर मुंह नइ बस सही गा। त उहां जात ले लींबू नइ चुहक लुहूं गा। त भरोसा से भाई। इज्जत कंजूस हो जी। ले जा। अरे आगी लगे दुनियादारी छोड़ के रानी। आगी लगे जगमगोरी जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चलना। आगी लगे जगमगोरी जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चलना। आगी लगे जगमगोरी जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चलना। अरे भले चल जाए मोर परान, भले चल जाए मोर परान, काबर तोर बर गौटिन वो मोर मया लागे, तोर बर या मोर मया लागे। तोर बर वो मोर मया लागे, तोर बर वो मोर मया लागे। ये दाऊ जी। दरोगा। दीपक भाई आगे जी। अरे वाह। परस बाबूजी। खुश रह बेटे, खुश रह, खुश रह। दीपक, अरे आय म कइसे बड़ देरी लगा बेटा? कइसे करबे बाबूजी, गाड़ी बस के कारोबार हे गा, आय में थोड़ा लेट होगे। अच्छा, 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 अच्छा। ए, दीपक के माँ? हाँ, का होगे दीपक के बाबू? अरे देख तो दीपक आगे ओ। आई, दीपक आगे? का? दीपक। माँ। ले बेटा पानी। पाँव परत हँव माँ। खुश रह गा। ले बेटा जल्दी। दीपक, कस बेटा, तबीयत खराब हे का गा? अरे सुखाय बरोबर दिखथस। ओहो, अरे ओतक दूर से चल के आत हे, गाड़ी मोटर के कारोबार, कपड़ा में धूल लगे, बाल में धूल लगे, एकर वजह तो सुखाय बरोबर दिखत दीपक के माँ। नहीं दीपक के बाबू, ए दाई ना, मोर लइका हा, अरे सुखा गे हे वो। ये दाऊ जी। दरोगा। दाई कहाथे। का? दीपक भाई सुखात कहिके। हाँ रे। त कस दाऊ जी। हाँ। ये दू बूंद पिला देतेन का? काला? ये पोलियो ड्राप। पोलियो ड्राप पियाथे नानचिन लइका। कहीं जानबे? का होगे? आजकल के लइका मन ला, हाँ। पोलियो ड्राप नइ पियाबे तेकर गोड़ हाथ मन हा। कइसे हो जाथे? अइसे हो जाथे। ए दरोगा। काय वो? लइका आगे गा। त ते काबर ठंड में निकलत हवस? ये का समझते हो? चल भीतरी कोती। अउ यहाँ जाड़ सीत में तनतीन तनतीन बहिरी कोती आत हस। ए, जसने पाय तसने गोठियात हे। ये तो ऊंच नीच के कारोबार। कोई नानचुक लइका, कोई सर्दी बुखार धर लिही त चल भीतरी में खुसर के दू ठोक चद्दर ओढ़ के चुप्पे सूत। मार। ये दाऊ जी। दरोगा। दाई कहत रहिसे। अरे, का कहत रहिसे रे? ये लइका आगे कहिके। हाँ रे, हाँ, हाँ। त कस दाऊ जी। हाँ। नरियर ला कच्चा लाहूं सूखा? सूखा लाबे, अउ एक काम करबे, दुकान ले 2 किलो गुड़ अउ सौंठ ले आबे, अउ ये बरोबर ढूंढी बांध के सुबह शाम खवाबे। अउ छरिया जाही त? अइसे मारथे ते छरिया जाही। देखो। अरे दीपक ह बहुत दिन के बाद घर में आए हे। हाँ। एकर वजह से मया के मारे कहाथे कि लइका हे कि मैं दाई ल बुढ़त काल में। चुप रहो। का खड़े खड़े देखत हस? हाँ। घर में लइका कतिक बेर का खड़े? हाँ। टंकी में पानी भर जाके नहाही वो। अइसे? हाँ। ले जात हँव दाऊ। ये छोटू, रुक भाई, मत जा गा। नइ जावँव गा? मत जा भैया। हाँ। बाबूजी। हाँ बेटा। मैं वहाँ शहर में रहि के घर के नहई में एकदम बोर हो गे हँव गा। तब ले तोर बोर में 5 के मोटर चल जाथे। चल, चल ही 10 के। मतलब सक्सेसफुल हे का? घर के नहवई म अस्कट लागे कहाथे, बेईमान 5 अउ 10 के मोटर चल। ले अस्कट आव ता। दीपा। हाँ माँ। बेटा, अतिक दूर ले थके मांदे हस गा, त कहाँ तरे डबरी जात रहे बेटा? जब तू पढ़े गे रहेस ना, हाँ माँ। त तोर बाबूजी हा घर में नल लगवाइस गा? तोहर नल हवा, तुर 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 निकलथे हो। त काकर अइसे भोक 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 निकल करे। वाह, गांधी भैया घर के नल हा अइसे भाग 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 निकालथे। अरे दरोगा, हैं? ओमन जो नल लगा हे, ओकर लेवल नीचे हे, जल्दी पकड़ लेथे। हैं? हमर थोड़ा ऊपर से धीर लगा के निकलथे। तभे ले देख बाल्टी भरथे। दीपक। बाबूजी। अरे कहाँ तरिया डबरी जात रहे, घर में नहा ले गा। बाबूजी। हाँ। तालाब साइड जाहूँ ना, तो दोस्त यार से भी मुलाकात कर लूँ और साथ ही साथ नहा के आ जाहूँ। ये ले तालाब जाए के विचारे थे। हाँ बाबूजी। ए, एती आ दीपक। हाँ बाबूजी। अरे वो सुखिया ल जानथस बेटा? वो एहेक दाई भैया, एहेक दाई। एहेक दाई, वो एहेक दाई ते कइसे नहीं जानबे? वाह, नहीं जाने के बतात रहे ना। बतात हस। अच्छा, जे हमर यहाँ काम करथे ते बाबूजी? हाँ, हाँ, वही कहा ओला बेटा। तो अच्छे तरीका जानत होगा। तो एक काम कर दीपक, हाँ। ते तालाब जात हस ना, तू इधर जात जात तो सुखिया 2 दिन के बनी दे बर बाँच गे बेटा, पहुंचा देबे। ठीक है बाबूजी। ऊपर हाथ दे देबे, गरीबीन आदमी आज नहीं काली कमा के छूट लेगा। बन जी बाबूजी। और जल्दी आ जाबे। जल्दी आ जाहूँ बाबूजी। हाँ। एती ओती मत जाबे, जल्दी आ जाबे। जल्दी आ जाहूँ भैया। आजकल के जमाना खराब हे भाई। हाँ भैया। नहीं कई ठोक तोर आदत मोला ठीक नहीं लगे भाई। अरे यार। जल्दी आ जाबे कथों। हाँ। ए दीपक के बाबू, ए दीपक के बाबू, ए दीपक के बाबू। ये दाऊ जी। दरोगा। ये तोर मिसेस आवाज देत हे। अरे कहाँ रे? वहाँ पाछू अरे खड़े हे। का हो? कस दीपक के बाबू? हाँ। सुखिया के बनी ला हफ्ता के हफ्ता, महीना के महीना हिसाब करके देती आत हस का वो? हाँ, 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 हाँ। खाएंगे बरेली 150 देती हस का? कइसे करबे, 1.5 लाख थे वो। महूँ हा चाउर ली, दाल ली, साग ली, पान ली, सब चीज ला देती हूँ का वो। देबे कर लक्ष्मी, गरीबीन आदमी, ओकर आगे पीछे कोई नहीं हे वो। हाँ, समझथों, गरीबीन हे, ओकर आगू पीछू कोई नहीं कहिके, महूँ चाउर दाल ला देती हूँ का। दे दे कर, दे दे कर, दे दे कर। तो का के पैसा? अउ का के पैसा? कमात हे तब देथे, तो फोकट में देत हस। हाँ, फोकट वाला। देखा तो कैसे कमात हे तेला। मैं हा जतिक बेर के आहों, ततिक बेर के तुँहर दोनों कोई देखतेच हों मैं हा। तेकर ले काम कर ना हो। आधा जायदाद ला सुखिया के नाम कर दे। तहूँ ला। ओ ला। मोला ली जाली कथस ओ, मैं सब जानथों, हाँ। आज सुधर जाही, काली सुधर जाही कहिके, मैं कहेच का दे दूँ, हमर घर रात दिन सुख, रात दिन सुख या, हमर घर ए सुख के बना मिलथे, जेकर करा 14 किलो के, 14 किलो के चाउर छोड़ा शक्ति नहीं रहा, चार, चार टुकड़ा ला, मारवा पाए की गल घूमत रथे को के, कागज तइसे जाथे मोर आत्मा। ए, ते जा पूरा गली में ढिंढोरा पीट डरे। भाई, ते हा तो गली कथस ओ, हम पूरा गांव में चिल्लाबो। काबर नी चिल्लाबो, हमर आत्मा कलपथे। चिल्लाबे नहीं करे, तोला शरम नाम के चीज नहीं हे ना। हाँ, जब तोला शरम नहीं हे, त हमला का के शरम वो? बड़ा विचित्र औरत हे भाई। तोर बेइज्जती कर दिस भाई। अरे ये मोला का समझथे रे? ये तोला पति देव समझथे जी। तो ये तो मोर 17 गति करत हे रे। त ते अति करत हस ना का? कहाँ बोलना हे? कइसे बोलना हे? समझ चल हो जल्दी। जा शीतला म जाके लींबू ल चुचर के आ। दाई, अब हाथे का रेंगत रेंगत भीतरी कोती चल दिस। त ये बेचारा पावर बताथे। कहाँ बोलना हे? कते मेर बोलना हे? तेला समझदारी नहीं हे। अभी नहीं तेला उठी का तर उचिस नहीं। अरे दरोगा, हाँ? बड़े बेटा को तोर सामने सौहत ते खड़े हस। हाँ। घर में नौजवान लइका हे। हाँ। ओला नहीं सूझे ते नहीं सूझे, कइसे मैं मारों रे? तोर तो हाथे नहीं उठे। वाह। मोर बाई होतिस। का कर देते रे गधा? तीन लौठी मारतेंव, बइठतिस ते उठतिस नहीं। तो तोर बाई से नहीं हे रे। रतिस तक। वाह। अउ का देखत हस? 3 दिन हो गे भैंसा कोठा म गोबरे गोबर लकड़ाए परे हे। हैं? तरिया ल धोक नहीं ला सकत? अरे हव गा। जल्दी जा। ले जात हों दाऊ जी। जा। ओ तो, तो, तो। मारी मोर दे, कनिहा टोर दे, बैठ जा रे भैंसा। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी किहिस या, मोर 2 दिन के बनी ला दरोगा हाथ ले भेजहूँ कहिके। अउ आज 2 दिन कहत कहत 4 दिन बुलक गे, त मैं कहत रहेंव, ते ओ दाऊ जी घर जातेस, अउ मोर 2 दिन के बनी ले आते बेटी। कस माँ? हाँ। ते दाऊ घर मोला बनी बर भेजथस माँ? त दाऊ घर मोला चिन्ह डरही वो। हत रे भकली। सुखिया के बेटी होनी के बिया, वो तो जाते भर दिही बेटी। ले ठीक हे माँ। मेरी पैरी बाजे छम छम, छम छम, छम छम, छम छम। मेरी पैरी बाजे छम छम, मेरी कंगना बोले छम छम। चमके रे मोरी बिंदिया, आवत हे गाँव में मोर परदेसिया, आवत हे गाँव में मोर परदेसिया। किसने बनाया, जी कर देखता रहूं। अउ गहुरी म निंगेस रे भैंसी। ए सुखिया, कहाँ सुखिया हवस का वो? ऐ चलिया, हमर घर कोन आहे ते? ऐ छोटे दाऊ तुमन, आओ छोटे दाऊ। हाँ सुखिया, ए तोर दो दिन के बनी बच गे रिहिस का? ओला मैं पहुँचाएच बर आए हँव। छोटे दाऊ, ई बनी बड़े दाऊ हा दरवा खार ले भेजहूँ केहे रिहिसे, अउ तुमन ले आए। हाँ सुखिया, बाबूजी बोलिस कि तालाब साइड नहाए बर जाथस ना बेटा, तो सुखिया के दो दिन के बनी बच गे रिहिस ना, तो ओला पहुँचाएच बर आए हँव। छोटे दाऊ, बनी लाए बर तो मैं अपन बेटी ला तुँहर घर भेजे हँव। कहूँ रस्ता बाट में मुलाकात होइस का? वइसे रास्ता बाट में तो बहुत सारा लड़की देखे हँव, मगर हो ना हो, ओ पीला कलर के कपड़ा पहिने रहिस। ए सुखिया। हाँ। ओ पीला कलर के कपड़ा पहिने रहिस, ओ तोरे लड़की हे का? ये मोर हरियर कलर के परुल देखेव का? हाँ छोटे दाऊ, ओ ये गरीबिन के बेटी हे छोटे दाऊ। कहूँ रस्ता में जात जात मुलाकात हो जाही ना, तो ओला कहि दूँ, तोर माँ तोला जल्दी बुलाही कहिके। ठीक हे सुखिया, अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, तो ओला कहि दूँ कि तोर माँ जी तोला तुरंत याद करे हे करके। छोटे दाऊ, हमर घर बड़ दिन म आए हो, मैं चाय बनाहूँ तहन पी के चल देतेव। नहीं सुखिया, अभी मोर पास चाय पिए के टाइम नहीं हे, फिर कभी आहूँ, पी लूँ। ले ठीक। हाँ। अउ लद्दी म सरबरा गेस रे भैंसा। आवत हे गाँव में मोर परदेसिया, आवत हे गाँव में मोर परदेसिया। अरे वाह! अरे या! लगथे सुखिया के लड़की हे। हाँ, तो कइसे कर डारबे ते हा? मगर बात करत हे करो कइसे? अरे मुँह म गोठिया न मुँह म रे। मगर आवाज। अच्छा। आ बेटा। अरे पड़वा। अरे ओ जाने वाली, अरे ये जाने वाली, सुन तो। का? तैं मोला केहेस? हाँ, मैं तोला केहेंव। का होगे? का? तिही सुखिया के लड़की हस का? हाँ, मैं तो ओकरे लड़की आंव। तो तोर यहाँ पइसा पहुँचाय ल गे रहेंव ना? हाँ। तो तोर माँ जी बोलिस हे कि छोटे दाऊ, इही पइसा बर मैं अपन बेटी ला तुँहर यहाँ भेजे हँव। अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, तोला कहि दूँ कि माँ जी याद करे करके। त तोर माँ जी ना तोला तुरंत याद करे हे। ले ठीक हे ना, मैं जात हँव। मगर ये या, ले शुरू होगे मया के कहानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। चलन दे भैंसा ल तरिया म बूड़े रहन दे। मगर तोर नाम का हे? मोर नाम पूछे छोटे दाऊ? हाँ, मैं तोर नाम पूछेंव। मोर नाम तो रोशनी हे, रोशनी। अरे वाह, बड़ा प्यारा नाम हे, मगर मोर नाम ना दीपक हे, दीपक। अरे दुनिया मोरो नाम के पूछइया हो गा। अरे नी पूछो तब ले मोर नाम छोटू हे रे दादा हो। रोशनी, एक बात बोलों, तैं नाराज तो नहीं करबे ना? बोल ना छोटे दाऊ, एमा नाराज होए वाली कोन से बात हे? रोशनी, ए तोर कोयली जइसे बोली। तोर भोंगर्रा जइसे आवाज। ए तोर हिरनी जइसे चाल। कोलिया जइसे लुहंगई। नागिन कस तोर बेली। ढोड़िया कस अटियई। कसम भगवान के रोशनी, ए दीपक के दिल ल ना दीवाना बना दे। ये टूरा ल निमोरा रवाना करो यार। छोटे दाऊ, ए आप मन कइसन बात करथो छोटे दाऊ? अइसन बात बोल के मोला शर्मिंदा झन करो छोटे दाऊ। रोशनी, एमे शर्मिंदा वाले का बात हे पगली? अरे एक बार तो दीपक के दिल ला झांक के देख पगली, तोर प्रति प्रकाश ही प्रकाश छा जही। पूरा बस्ती भर के लाइट ला बंद कर देव रे। अंधियार में घलो बम्बाट प्रकाश छा जही बेटा। नहीं छोटे दाऊ, अइसन नहीं हो सके छोटे दाऊ। काबर रोशनी? काबर कि हम दोनों नदी के वो दो किनारे हरन, बहथन तो साथ में, लेकिन एक कभी नहीं हो सकन छोटे दाऊ। काबर? काबर कि ते अमीर घर के बेटा अउ मैं गरीबिन के बेटी, तोर मोर मिलन कभू नहीं हो सके छोटे दाऊ। रोशनी, एमे अमीर अउ गरीब के का बात हे पगली? सोच तो, अमीर के बेटी गरीब घर जाथे, गरीब के बेटी अमीर घर आथे। ए प्यार में ऊंच नीच, छोटे बड़े नहीं देखे जाए रोशनी। अरे हरि को भजे सो हरि का हो। प्यार और प्रेम में छोटे बड़े देखे नाही। छोटे दाऊ, ए बात ला तो तैं कहत हस, देखे रोशनी। लेकिन का ए समाज वाले मन, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ, ए हमर प्यार ला स्वीकार करही छोटे दाऊ? जरूर स्वीकार करही रोशनी। जब इही प्यार के खातिर लैला मजनू, हीर रांझा, श्री फरहाद जइसे प्यार करने वाला ला लोग पत्थर मार मार के मार डरिस पगली, फेर देख ना, आज भी ओकर प्यार अमर हे। अरे एक बार ते दीपक के दिल ला झांक के देख पगली कि तोर प्रति कतिक मया भरे हे। अइसन बात हे छोटे दाऊ, त तोर प्यार मोला स्वीकार हे छोटे दाऊ। मगर हाँ, मोर घर में मोर माँ रस्ता देखत होही। ले ठीक हे, मैं जात हों ना। रोशनी, तैं घर जात हस? हाँ छोटे दाऊ। ओ, मोर दिल के बात सुने बगैर घर जात हस? ओहो, का होगे तोला? रोशनी, ये गोरी वो। वा रे चंदवा भैंसा तैं। ये रुनझुन पैरी तो। ए, तरिया म बूड़े रहिबे तैं। छतिया ला मारे जोरदार, ये गोरी वो, ये रुनझुन पैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे जोरदार, ये छेला रे, पीरित मा बांधे रे, मया ला छांदे रे, जियरा ला मारे जोरदार। छोटे दाऊ। हाँ, रोशनी। समय बहुत ज्यादा होत हे। मोर घर में मोर माँ रस्ता देखत होही। ले ठीक हे, मैं जात हों ना। रोशनी, तैं घर जात हस? हाँ छोटे दाऊ। पगली, घर जाए बर तो जात हस रोशनी। हाँ। मगर कल समय अउ जगह ला ना बिल्कुल याद रखबे। समय अउ जगह ला? हाँ रोशनी, कल ठीक 11 बजे इही जगह में मैं तोर इंतजार करहूँ। तैं आबे ना? छोटे दाऊ, तैं बुलाबे, मैं नइ आहूँ, अइसे कभू हो सकथे का? मन तो नइ करत रोशनी कि तोला घर भेजों करके। लगथे तोर जन चंदा जइसे चेहरा के सुरता मोला घेरी बेरी आही रे पगली। तैं सच में कहत हस छोटे दाऊ? हाँ रोशनी, तोर सुरता। अरे जान दे ना बेईमान, अरे टूरी त काली अउ कथे रे, चिपके ऊपर चिपकत रथे रोगही रोगहा मन हा। बिना निकाले निकल गे रे भैंसा। ले रे तरिया, ओमन तो 11 बजे ल बताहे, मैं 10 बजे भैंसा धोए ल पहुंच जाहूं। ये 2:30 बजे तक इंतजार करहूं, लेकिन घर वापस नहीं जाहूं। तलगस ले छुट्टी दे रे तरिया, हम हो जाथन दादा, टाटा। मया दिल आबे हो, मया दिल आबे। ये दाऊ जी। दरोगा। भैंसा धो के आ गेंव जी। अरे, तो जानवर खूंटा म बांध दे गा। हाँ। खूंटा म बंधा गे। तो ओला भूसा उसा नहीं दे दे जी। हाँ। भूसा बोरा गे। अच्छा करे। अब ये ऊंसा का हे दाऊ? ओहो, फकत गधा अस, यहू नहीं जाने रे। हाँ, हाँ। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के बात करे के होही बेटा। कैसे? जैसे खेत खार, हाँ। बनिहार भूतिहार, हाँ, हाँ। नौकर चाकर, हाँ। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के होही गा। जैसे नोनी बाबू, लइका लोग, कौन गा? दाऊ माऊ। दाऊ माऊ, अरे दाऊ माऊ वाला। ये हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के ही नोहे दाऊ। अरे फेरी वाले, हाँ। आज हमर गांव के 15-20 झन सियान मन मिलके सब रायपुर जात हन, मंत्रालय में कुछ काम हे। हाँ। तोर मालकिन पूछही दाऊ कहाँ गिस हे? बता देबे रायपुर गिस हे। ले बन जाही दाऊ जी। अउ ओकर बताए हुए काम ल करे कर। अरे ओकर बर चिंता मत करे कर गा। अरे शिकायत करथे। अरे शिकायत के मौका नहीं देंव दाऊ। अच्छा। ये दाई वो। हाँ, काय बेटा, काय गा? ये दाऊ जी रायपुर चल दिस। भाई, रायपुर चल दिस? हाँ। अब करो का काम गा, हाँ? रात दिन सुरुक भिला रायपुर जाते छी। घर तो बहावत हे धारे धार। त मैं अइसे कहत रहेंव, हाँ। कइसे? अब दाऊ जी रायपुर चल दिस। हाँ। त रात कुन सुते ला लगही का? डर्राबे ते कथों। नहीं लगही गा। हाँ, हाँ, हाँ। ओ दीपक आ गे ना। हाँ। त मैं लट्टू जला के सो जाहूँ गा। त हाँ, का काम करों? एक काम कर बेटा। हाँ। खाना खाए बर होगी। हाँ। खाना खा ली, तेकर बाद काम ला बताहूँ ना। ये भूख तको लागत हे। ले पानी। हाँ। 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 ये दे, खा डरे हँव। है ये? बड़ जल्दी खा डरेस गा। बने भूखाय नइ रहेंव वो। ओकरे पाय के दरोगा। हाँ, हाँ। सुनत हस बेटा? काय? देखे ये मन कहत रिहिस गा। कइसे? ई तरिया खाल्हे म खेती नहीं बेटा। ये तरिया खाल्हे में? हाँ। हाँ, हाँ। जे धान बोहा, हाँ। उहाँ कीरा लगे कथे गा। हाँ रे बेटा, कीरा हो। त मैं कहत रहेंव, हाँ, हाँ। खेत ला देख के आ जाती, बढ़िया ला तियार के दे, मोला छितवा देती। त मैं देरी नइ लगावँव दाई, मैं जल्दी खेत देख के आत हँव। चली जा जल्दी ना। हाँ। चल, खेत देखे बर। या, सही में, या तरिया खाल्हे में जेम धान बोहान, तेम बनेच बीमारी झपा गे हे यार। अब अतका दूरा हँव, ते ऊपर डोली ल तको देख लेथों। या, ओहू म बनेच कीरा लग गे हे ददा, तेकर ले छे काम नइ करँव। ये बात ला जाके दाऊ जी ल बता देथों, अउ बनिहार तियार दूहूँ, अउ ये धान मन में पूरा दवाई छितवा दूहूँ, तेकर ले चल घर कोती जान दे। अरे, मैं तो घर जाए बर जात हों यार, फेर वो 11 बजे वाले ल भुलात हों। 11 बजे बर 5 मिनट बाकी भइया, नइ जाओं, इही कर बइठ के रस्ता देखहूँ, नइ जाओं रे ददा। हेलो, हेलो, हे भगवान, अभी तो मैं रास्ता में हों अउ समय ला देखथों, ते 11 बजे बर जात हे अउ दीपक ह मोला 11 बजे के समय दे रिहिसे। अगर दीपक मोर से पहिली पहुंच जाही, त वो मोर से नाराज हो जाही। जाके देखना चाहिए, दीपक आहे कि नइ आहे तेला। दीपक! आ दीपक! आजकल के टूरी मन कर जरा सम्मानजनक गोठ नइ हे यार। मोरे कर तन तीन तन तीन आके दीपक कथे। मोह कहि देव टेंशन में, आ चीपक कहिके। वाह दीपक, ते तो मोला अपन मया के जाल में फंसा लेस, अउ फंसा के मिले बर भी बुला लेस, लेकिन तैं खुद नइ आस दीपक। दीपक, मोला तो अइसे लगथे कि ते मोला गरीबी जान के छोड़ देबे, तइसे लगथे दीपक। दीपक, तोर दोस्ती तोला बुलात हे दीपक। आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक। आजा न रे खसमारू, अतका काबर पद नी पात पद होत होवस। ये टूरी का औजार मौरा खाक मर जाही, ते मोर बदनाम हो जाही दादा। बस, टूरा ह टूरी ल धोखा दे दिस। अब कहें ईर भइया, यहाँ दे 11-12 बज गे, ओकर तमाशा म नी रहन दादा। दाऊ जी रायपुर ले आ जाही, ते नंगथे बखानी, जात रे भइया, घर जाबो। तेरी, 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 तेरी का। या, यह टूरा कतिक बेर के दमाग दे रे। नी जांव भइया, इही कर बइठ के दोनों कोई के मजा लूहूं। नी जांव रे दादा। रोशनी, कतेक बेर के आस? तोला का मतलब? मैं कतनो देर के आंव। पगली, अगर मोला तोर से मतलब नइ रहितिस, त मैं इहां का करे बर आतेंव? दिख तो गे तोर मया अउ प्यार, ए सब ऊपरी छावा अउ दिखावा तो हरे। रोशनी, का मोर मया तोला ऊपरी छावा दिखावा लगथे? का बतावंव रोशनी? अरे ते